96 नेवाः मिजुलय् छिकपिं सकसित दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। थौं 96 नेवाः मिजोः दनाः छिकपिं न्ह्यःने थ्व सान्त्रास जाकि दं वये धुन। वंगु वालय् न्ह्याइपुक न्हिछ्यानादिल जुइ धइगु मनं तुना। थौं नेपाल संवत् 1143 चौलाथः एकादशी खः। अथे धइगु 2079 साल चैत्रया 18 गते सञ्चरबार। मेकथं धायेगु खःसा थौंया दिं अप्रिल 1 धाइ, अप्रिलया 1 तारिख खः। वइगु बसुबार अथे धइगु 23 गते ल्हुतिपुन्हि खः। 12गू पुन्हि मध्ये ल्हुतिपुन्हि नं छगू खः। थ्व पुन्हि खुन्हु ल्हुति मिला जुइ। थौंकन्हय् ल्हुतियात बालजु धयावयाच्वन। थन च्वंगु हिति म्वःल्हुयाः ल्हुतिपुन्हि हनीगु याइ। थ्व पुन्हि खुन्हु येँय् च्वंपिं जक मखु, यल, ख्वप, भ्वत, किपू आदि थासय् च्वंपिं नेवाःत चान्हय् न्हापा नं दनाः सुथय् ल्हुति थ्यंकाः अन ख्वाः सिलेगु, गुलिसिनं म्वःल्हुइगु याइ। थन ख्वाः सिलाः थनं च्वय् जामचय् वनी। थ्व पुन्हि खुन्हु विपश्वी बुद्ध जामचय् पर्वतय् वयाः पुखू जुयाच्वंगु थ्व थासय् पलेस्वांया पु पिना थकूगु व व हे पुं लिपा पलेस्वां वयाः स्वयम्भूया जः पिज्वल धइगु किंवदन्ती दु। ल्हुतिपुन्हि खुन्हु जामचय् वनाः विपश्वी बुद्धया दर्शन याइगु खः। अन विपश्वी बुद्धया पुलांगु मूर्तित स्वयाः थौंकन्हय् लिपा तिनि दय्कातःगु तःग्वःगु चिबलय् च्वंम्ह द्यःयात पुजा यायेगु याना वयाच्वंगु दु। दक्व धइथें मनूतय्सं प्राचीन कालया विपश्वी बुद्धया मूर्ति ल्वःमंके धुंकूगु दु। थौंकन्हय् अन द्यःथाय् च्वनाच्वनीपिं नगरकोटी नेवाःतय्सं उम्ह द्यःयात नागयात गरुडं लिनाच्वंगु धइगु खँ कनाच्वंगु दु। थ्व प्राचीन द्यःया पुचय् छम्ह तःमागु सिमा दु। उबलय् उगु सिमा न्हापा येँ यलं खने दु। आः उगु सिमा मदये धुंकल। आः सिमाया ख्वः छकूचा जक ल्यनाच्वंगु दनि। वंगु बुधबार जनबहाद्यः साल। थ्व कन्हय्‌यात चैत दशैं नं धायेगु याः। थ्वया कन्हय् खुन्हु रामनवमी खः। थ्व हे रामनवमी लुमंकाः, भगवान राम लुमंकाः छपु म्ये न्यनादिसँ। थ्व राम लुमंकाच्वंम्ह गायक, संगीतकार व रचनाकार स्वम्हं छम्ह हे खः, सक्वय् च्वंम्ह हरिबोल श्रेष्ठ। न्यनादिसँ, राम लुमंकी थःगु नुगःया दुःख दक्व तंकी, राम मिखाय् ति, राम म्हुतुइ ति, स्वःथाय् मस्वःथाय् राम हे खंकी। थ्व म्ये सक्वय् च्वंम्ह थौंकन्हय् नेदरल्यान्डय् च्वनाच्वंम्ह डाक्टर बालगोपाल श्रेष्ठं थ्व ज्याझ्वःयात धकाः थ्व म्ये छ्वयाहयादीगु खः। वय्कःयात थन सुभाय् बियाच्वना। आः न्यनादिसँ थ्व हे म्ये। राम लुमंकी, राम लुमंकी, राम लुमंकी, राम लुमंकी। थःगु नुगःया दुःख दक्व तंकी, थःगु नुगःया दुःख दक्व तंकी, राम लुमंकी, राम लुमंकी, राम लुमंकी, राम लुमंकी। राम मिखाय् ति, राम म्हुतुइ ति, स्वयाथाय् मस्वयाथाय् राम हे खंकी। राम लिसें हुँ अन्त घडी तक, राम लिसें तुं थःत हे तंकी, राम लिसें तुं थःत हे तंकी, राम हे मंकी, राम हे मंकी, राम लुमंकी, राम लुमंकी। धात्थें खः प्रेम, ओ हे राम। न्ह्याबलेंया थय्‌बलय् केवल, ओ हे राम। न्ह्याबलेंया थय्‌बलय् केवल, ओ हे राम। राम म्हसीकी, राम म्हसीकी, राम लुमंकी, राम लुमंकी। थःगु नुगःया दुःख दक्व तंकी, थःगु नुगःया दुःख दक्व तंकी, राम लुमंकी, राम लुमंकी। न्यनादिल द्यंसां दंसां राम लुमंकेगु म्ये। वंगु 98गू नेवाः म्येज्वः यानाः भिन्तुना, प्रशंसा, भिंसुत, ज्वजलपा, तारेमाम, सुभाय् नापं थीथी कथं स्टिकर किपा छ्वया हयादीपिनिगु नां ब्वने। दक्वसिबय् न्हापांगु नां दु ब्रह्मदेव श्रेष्ठ, अनं लिपा रवि जोशी, रत्नमाया जोशी, रश्मि महर्जन, कान्छाभाइ कोजु, सुमन तुलाधर, रमेश कपाली, काजीरत्न महर्जन, सुदेश शिलाकार, हरिकृष्ण बिन्दुकार, नरेश श्रेष्ठ, नरेश यम श्रेष्ठ, राजेन्द्र बी श्रेष्ठ, विजय दुवाल, निनु श्रेष्ठ, श्रीलक्ष्मी श्रेष्ठ, ज्योतिरत्न शाक्य, रत्नमाया घुलु व गीता खड्गी। वंगु ज्याझ्वः शेयर यानादीपिं थुकथं दु। लक्ष्मी महर्जन, मदनराज श्रेष्ठ, राजवीर डंगोल, राकेश महर्जन, जमुना शाक्य, रामबाबु श्रेष्ठ, सुदेश शिलाकार, निनु श्रेष्ठ, रमेश कपाली, नरेश श्रेष्ठ, राजु सिक्राकार, हर्षरत्न शाक्य, नरेश यम श्रेष्ठ व अमृतरत्न स्थापित। म्येज्वः न्यनाः लाइक, कमेन्ट नापं शेयर यानादीपिं व अले प्रतिक्रिया च्वयादीपिं छिकपिं सकसित दुनुगलंनिसें चाहिँ सुभाय् नापं भिन्तुना देछायाच्वना। लिपा नं थथे सहभागी दयाच्वनी धइगु आशा याना। छिकपिनिगु कमेन्ट व शेयरया लिपा छिकपिनिगु नामय् छपु बांलाःगु म्ये न्यंके त्यना। क्वार क्वार लाखनं न्ह्याना वये ज्यान, देशी वसतं पुना वये ज्यान, गा मरुसां वये ला ज्यान, जनिचः पाछाय् वये ला ज्यान। खेपा वनाच्वंम्ह भाजु आःतक नं लिहां मझाःनि, छि लिहां मझातले नयेत्वने हे च्यूताः मदु ज्यान। म्ये न्यनेबलय् नेवाःत ल्हासाय् खेप वनीबलय् ई लुमंका ब्यु, तर म्ये धाःसा पुलांगु मखु, न्हूगु हे खः। थन खेप धइगु खँ वःगु दु। थ्व खेपया अर्थ व्यापारय् तापालय् वनाच्वंगु धइगु अर्थ हे खः। थ्व म्ये थौंया ईत ल्वः, सारा सारा ल्याय्म्हत नःलिम्ह तिरि त्वःताः विदेशय् वनाच्वन। देशय् च्वनाच्वंम्ह तिरिया थः भाजु गुबलय् लिहां वइ धकाः न्हि ल्याःखानाच्वनेमाः। थ्व म्ये नं थथे हे धयाच्वंगु दु, न्यनादिसँ। थ्व म्ये चाहिँ नि रचनाकार व संगीतकार ज्ञानमुनि शाक्य खः, अले हालातःम्ह पूर्णिमा शाक्य। न्यनादिसँ। न्यनादिल पूर्णिमा शाक्यया सलय् छपु म्ये, च्वमि अले लय्‌तःमि ज्ञानमुनि शाक्य। म्ये धुंकाः वंगु नेवाः म्येज्वः न्यनाः च्वयादीगु कमेन्ट ब्वने। दक्वसिबय् न्हापांगु कमेन्ट दु तारा महर्जन, वय्‌कलं तसकं बांलाः ताल म्ये धकाः च्वयादीगु दु। थथे मदनमान राजभण्डारीजुं शान्तराजजु ज्वजलपा, थौंया ज्याझ्वः नं न्यनाः बांलाः ताल। अझ उकिं स्वयाः बांलाःगु ज्या बिचय् बिचय् थीथी विषयलय् बियादीगु जानकारीत सिक्क हे न्ह्याइपुसे च्वं। जिं थौं तक नं सुषमा श्रेष्ठं नेवाः म्ये हालातःगु दु धइगु मस्यू। छिं वइ जानकारी बियादिल, यक्व यक्व सुभाय्। लिपा नं थज्याःगु न्हून्हूगु जानकारी बिया बिज्याइ धकाः आशा याना धकाः वय्‌कलं च्वयादिल। थथे माणिक रत्न शाक्यजुं शान्तराज दाइ ज्वजलपा, ज्याझ्वः म्येज्वः न्ह्याइपुक पूवंक न्यना, म्ये फुक्क हे बांलाः, छःपिनिगु सः सदां थथे हे न्यने दयेमा धकाः च्वयादिल। अले हर्षरत्न शाक्यजुं झीगु नखःचखःया बारे कना बिज्याःगु तसकं बांलाः जू, मस्यूगु सीके दत। लिपा नं थज्याःगु मेमेगु नखःचखःया बारे थथे हे ज्याझ्वःत वयाच्वनी धकाः पियाच्वना, यक्व यक्व सुभाय् दु दाजुयात धकाः वय्‌कलं च्वयादिल। आदिरत्न महर्जनजुं थुकथं च्वयादिल, ज्याझ्वः पूवंक न्यना, ज्याझ्वः बांलाः। उखुन्हु म्येज्वलय् सुषमा श्रेष्ठ अर्थात् पूर्णिमा श्रेष्ठं हालादीगु म्ये भचा थुइके थाकु ताल धकाः वय्‌कलं थुकथं च्वयादीगु जुल। काजीरत्न महर्जनजु, स्टेजय् हालातःगु म्ये जुयाः भचा थुइके थाकु जुइफु, जितः नं न्यनेत भचा थाकु वाःचाः। आः थ्व हे म्येग्वःयात भचा न्हूगु लसं निर्मला श्रेष्ठं हालातःगु म्ये न्यनादिसँ। म्ये च्वमि धाःसा दुर्गालाल श्रेष्ठ हे खः। थुकिया न्हूगु चयनय् लय् तयातःम्ह कान्छा बुद्ध बज्राचार्य खः। म्ये धाः जिगु प्रेम धात्थें यदि प्रेम खःसा। म्ये धुंकाः उपन्यासकार केदार श्रेष्ठपाखें टिप्स न्यनादिसँ, थौंया टिप्स नं न्ह्याइपुसे च्वं। म्ये च्वइपिनि म्ये च्वयेत गज्याःगु मुड वयेमाः धइगु थ्व टिप्सय् च्वयातःगु दु। टिप्स थथे दु। गुलिं गुलिं कवि लेखकतय् च्वयेगु बानी गजब गजबयागु दयाच्वनीगु। गुलिस्यां चुरोस मतंकं च्वयेगु मुड हे मवइगु, गुलिस्यां तुति ख्वाउँ लखय् थुनाः च्वयेगु बानी। हानं गुलिस्यां चान्हय् जक च्वयेगु बानी सा, गुलिस्यां सुथय् जक च्वयेगु बानी। गुलिं अय्लाः मतंकं च्वये मफइपिं सा, गुलिं कफी तुनाः तिनि च्वये वइपिं। सन् 1960 या बलिउडय् तसकं तःधंगु छगू फिल्मया म्ये च्वयेगु ज्या जुयाच्वंगु फिल्म खः चौदहवीं का चाँद। फिल्मया टाइटल म्ये च्वयेगु ज्या जुयाच्वंगु फिल्मया संगीतकार खः रवि, म्ये च्वमि खः शकिल बदायुनी। फिल्मया निर्माता व हिरो खः गुरुदत्त। गुरुदत्त, रवि व शकिल बदायुनी च्वनाः फिल्मया टाइटल म्ये च्वयेगु ज्या जुयाच्वंगु। संगीतकार रविं म्येया धुन तयार यानातये धुंकूगु। संगीतकार रविं म्ये च्वमि शकिलयात धाल, म्येया टाइटल म्ये फिल्मया नामं सुरु यायेगु। आः चौदहवीं का चाँद लिपाया खँग्वः चिनाः म्ये च्वयादिसँ। म्ये च्वमि शकिलं वयां लिपाया झ्वः याउँक च्वयादिल, चौदहवीं का चाँद हो या आफताब हो। तर म्ये च्वमि शकिल बदायुनी वयां लिपा न्ह्याः वने मफुत। शकिलं वयां लिपाया लाइन ला च्वल, तर व लाइन संगीतकार रवियात यः मताल। शकिलं मेगु निगू स्वंगू लाइन च्वयाः न्यंकल, तर सुयां चित्त बुझे मजुल। शकिलयात यःगु लाइन संगीतकार रवियात मयइगु, संगीतकार रवियात यःगु लाइन शकिल थःयात हे मयइगु। शकिल व रवियात यःगु लाइन गुरुदत्तयात मयइगु। थथे जक जुयाः म्ये च्वयेगु ज्या न्हापांगु झ्वलं न्ह्याये मफुत। स्वम्हं तसकं दिक्क चाल। ताउ तझाये धुंकाः नं ज्या मजूसेंलि गुरुदत्तं दिक्क चायाः धाल, थौं ज्या थन हे दिका छ्वये, मेबलय् गुबलय् याये। तर संगीतकार रवि धाःसा मानय् मजू, थौं हे ज्या पूवंकेमाः धकाः वं जिद्दी यात। गुरुदत्तया तसकं तं पिहां वये धुंकूगुलिं जि ला म्हाल, वना छ्वये, छिकपिं जानाः पूवंकादिसँ धकाः दना वन। गुरुदत्त वने धुंकाः नं गबय् ति जाय्‌काः नं ज्या न्ह्याःगु मखु। अनया अनं तुं थानाच्वन। ताःई लिपा संगीतकार रविं शकिल बदायुनीयात स्वयाः तःधंगु हे रोषय् लुइके थें धाल, शकिल साहेब, छिगु ग्वाःया बट्टा ग्व? रविं स्यू कि शकिल बदायुनीया म्ये च्वयेबलय् ग्वाः नयेगु बानी दु। थःत यःगु नम्बरया ग्वाः नये धुंकाः तिनि शकिलया दिमागं ज्या याइगु। उखुन्हु धाःसा शकिलया ग्वाःया बट्टा ज्वना वये ल्वःमंगु जुयाच्वन खनी। रविं तुरुन्त हे शकिलं नइगु नम्बरया ग्वाः न्याके छ्वत। ग्वाः नयाः म्ये पूवंकल। उगु दँया म्ये च्वमिया फिल्मफेयर पुरस्कार शकिलं त्याकलसा गायकया फिल्मफेयर पुरस्कार नं थ्व हे म्ये हालाः मोहम्मद रफिं त्याकूगु खः। थ्व म्ये आः तक नं संगीत प्रेमीपिनि म्हुतुइ थानाच्वंगु दु। न्यनादिल केदार श्रेष्ठपाखें छकू टिप्स। टिप्सया लागि वय्‌कःयात यक्व यक्व सुभाय् दु। लिपा नं थज्याःगु हे टिप्स न्यने दइ धइगु आशा याये। थ्व धुंकाः किरण खड्गीजुया छगू कमेन्ट स्वये, वय्‌कलं थुकथं च्वयादीगु दु, ज्वजलपा दाजु, पुलांगु मोहनी चैत दशैं खुन्हु तिरिमय्‌जु गीता खड्गीया भिं बुदिं लाःगु जूलिं बुदिंया भिन्तुना बियाः रिता महर्जन व संगीता शाक्यं हालादीगु भिन्तुना दु बुदिंया भिन्तुना दु बोलया म्ये छपु इनाप यानाच्वना धकाः वय्‌कलं इनाप यानादीगु दु। किरण खड्गी भाजु, छिगु इनापया म्ये हाय्‌के त्यना। चैत दशैं खुन्हु जन्मदिं लाःम्ह मय्‌जु गीता खड्गीयात जिगु पाखें नं भिन्तुना देछायाच्वना, पलाः पलाःपतिं सफलता ध्वदीमा धकाः मनं तुनाच्वना। आः न्यनादिसँ जन्मदिंया भिन्तुनाया म्ये, च्वयातःम्ह न्हुछिकाजी महर्जन, संगीत तयातःम्ह रिता महर्जन, हालातःपिं रिता महर्जन व संगीता शाक्य। भिन्तुना दु भिन्तुना, मोदीया भिन्तुना। भिन्तुना दु भिन्तुना, मोदीया भिन्तुना। पलाःपाति सुथांलायेमा, मलय्‌पागु पूवनीमा भिन्तुना। भिन्तुना दु भिन्तुना, मोदीया भिन्तुना। किरण खड्गीजुया इनाप म्ये धुंकाः आः छपु पुलांगु म्ये न्यनादिसँ। थ्व म्येय् च्वमि नेपाली भाषाया नांजाःम्ह कवि ईश्वर बल्लभ खः। वय्कःया पूवंगु नां ईश्वर बल्लभ भट्टराई खः। वय्कः नेपाल राजकीय प्रज्ञा प्रतिष्ठानया आजीवन सदस्य नं खः। वय्कःया छपु निपु नेवाः भाषां कविता पिहां वःगु दु, तर म्ये धाःसा थ्व हे छपु जक जुल। थ्व म्ये गनं गथे जुयाः रेकर्ड जुल धइगु न्यनेत थ्व म्ये हालातःम्ह नं मदये धुंकल, अले च्वयातःम्ह वय्कः नं मन्त। मेपिन्सं सुनां छुं स्यूसा थन च्वयादीत इनाप याना। वय्कः बूगु थाय् धाःसा येँ जयसी देगः त्वालय् खः। थथे रेडियो नेपालय् फुलबारी कार्यक्रम चले याइम्ह विश्व बल्लभ धइम्ह नं दु। वय्कलं छगू अन्तर्वार्ताय् जिमि मां नेवाःनी खः, उकिं जिगु मांभाय् नेवाःभाय् धायेमाल धकाः धयादीगु लुमं। न्यनाकथं विश्व बल्लभ ईश्वर बल्लभया किजा खः। छिकपिन्सं स्यूसा स्पष्ट यानादीत इनाप यानाच्वना। ईश्वर बल्लभ झीगु न्ह्यःने मदये धुंकल। हाय्केत्यनागु म्येया बोल थथे दु, छंगु मिखा धात्थें बांलाः मैया, बांलाःगु मिखा जितः यः। गबलें ह्वयाच्वंगु स्वां थें निं खने दु छ, ह्वयाच्वंगु स्वां जितः यः। हालातःम्ह व संगीत तयातःम्ह प्रेमध्वज प्रधान। छंगु मिखा धात्थें बांलाः मैया, छंगु मिखा धात्थें बांलाः मैया, बांलाःगु मिखा जितः यः, बांलाःगु मिखा जितः यः। गबलें ह्वयाच्वंगु स्वां थें नं खने दु छ, ह्वयाच्वंगु स्वां जितः यः, ह्वयाच्वंगु स्वां जितः यः। छंगु मिखा धात्थें बांलाः मैया। तिमिला त्वपुगु बुँ थें बांलाः बांलाः छ, न्यासि चाम्ह मचा थें न्ह्यइपुसे च्वं। तिमिला त्वपुगु बुँ थें बांलाः बांलाः छ, न्यासि चाम्ह मचा थें न्ह्यइपुसे च्वं, न्ह्यइपुसे च्वं, न्ह्यइपुसे च्वं। गबलें न्हिलाच्वंम्ह देवी थें नं खने दु छ। गबलें न्हिलाच्वंम्ह देवी थें नं खने दु छ। न्हिलाच्वंम्ह देवी जितः यः, न्हिलाच्वंम्ह देवी जितः यः। छंगु मिखा धात्थें बांलाः मैया। च्वय् सर्गनिसें क्वहां वःम्ह निलिमा खः छ, लज्या चाम्ह गामानी थें बांलाः बांलाः छ। च्वय् सर्गनिसें क्वहां वःम्ह निलिमा मत छ लज्या चमगमनि थें। बांला बांला छ, बांला बांला छ, बांला बांला छ, गबलें हालाच्वंगु म्ये थें नं न्यने फु छन्त। गबलें हालाच्वंगु म्ये थें नं न्यने फु छन्त। हालाच्वंगु म्ये जितः यः, हालाच्वंगु म्ये जितः यः। छंगु मिखा धात्थें बांला मैया, छंगु मिखा धात्थें बांला मैया। बांलागु मिखा जितः यः, बांलागु मिखा जितः यः। गबलें ह्वयाच्वंगु स्वां थें नं खने दु छ। ह्वयाच्वंगु स्वां जितः यः, ह्वयाच्वंगु स्वां जितः यः। छंगु मिखा धात्थें बांला मैया। धर्म धकाः छुं याये म्वाः मेगु, ज्ञान धकाः छुं लाये म्वाः, थुइके मनूया मर्म छगू बस, द्यःया नां नं काये म्वाः। नयेत्वने गुलिमाः ब्यूगु द हे दु न्हिं न्हिं हे स्व धरतीं, स्वइगु थौंया भाग क्वताये मते थःगु कन्हय्‌या निंतिं। आः हाय्‌केत्यनागु म्येया बोल खः थ्व। झीगु मनं चित्त सू मताःगुलिं चित्त सू ताय्‌केत न्हिं न्हिं द्यःथाय् वनाच्वना। तर अथे द्यःथाय् न्हिं न्हिं वनेवं जक झीगु मनय् चित्त सू दइगु खः ला? थ्व म्येइ छथाय् थथे च्वयातःगु दु, स्वइगु थौंया भाग क्वताये मते थःगु कन्हय्‌या निंतिं। झीसं चित्त सू मसयाच्वंगु धइगु हे थ्व निज्वलं यानाः खः। अथे धइगु गथे धाःसा झीसं थौंयात जक मखु, न्हय्‌गू पुस्तायात गाक्क सम्पत्ति मुंकः जुइ, थ्व हे कारणं झीसं दुःख सिया जुइ। थौं देशय् थज्याःगु हालत जूगु नं थ्व हे न्हय्‌गू पुस्तायात गाक्क सम्पत्ति मुंकेगु बिचारं हे खः थें च्वं। थ्व मामलाय् झी मनूत स्वयाः पशुपंक्षीत गुलि सुखी, इमिसं मनूतय्‌सं थें कन्हय्‌या लागि मुंका तयेमाः धइगु चाहिँ इमिसं मयाः। थौं ध्वदुगु नल कन्हय्‌यात मुंकी मखु, थौं प्वाः जल कि न्ह्याक्व हे साःगु ब्यूसां वं नइ मखुत। थ्व म्यें नं थ्व हे सिचा बियाच्वंगु दु, स्वइगु थौंया भाग क्वताये मते थःगु कन्हय्‌या निंतिं। न्यनादिसँ आः थ्व हे म्ये। धर्म धकाः छुं याये म्वाःमि, ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइके मनूया मर्म छगू बस, द्यःया नां नं काये म्वाः। धर्म धकाः छुं याये म्वाःमि, ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइके मनूया मर्म छगू बस, द्यःया नां नं काये म्वाः। नयेत्वने गुलिमाः ब्यूगु द हे दु न्हिं न्हिं हे स्व धरती। स्वइगु थौंया भाग क्वताये मते थःगु कन्हय्‌या निंतिं। नयेत्वने गुलिमाः ब्यूगु द हे दु न्हिं न्हिं हे स्व धरती। स्वइगु थौंया भाग क्वताये मते थःगु कन्हय्‌या निंतिं। सुंक थ्व हे लँ सुरसुर वंसा सुं लिसे गबलें ल्वाये म्वाः, सुं लिसे गबलें ल्वाये म्वाः। द्यःया नां नं काये म्वाः। धर्म धकाः छुं याये म्वाःमि, ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइके मनूया मर्म छगू बस, द्यःया नां नं काये म्वाः। धर्म धकाः छुं याये म्वाःमि, ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइके मनूया मर्म छगू बस, द्यःया नां नं काये म्वाः। गन ल्वाये म्वाः अन मन्त अशान्ति, मन्त मनय् छुं क्लेश। मनू मनू जक बिन्ति जुयाब्यु, स्व स्वर्ग जु हे जुल देश। गन ल्वाये म्वाः अन मन्त अशान्ति, मन्त मनय् छुं क्लेश। मनू मनू जक बिन्ति जुयाब्यु, स्वर्ग जु हे जुल देश। गन जीवनया सागु सवालं सुं हे गबलें ब्याये म्वाः, सुं हे गबलें ब्याये म्वाः। द्यःया नां काये म्वाः, धर्म धकाः छुं याये म्वाः, मेगु ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइकि मनूया मर्म छगू बस, द्यःया नां काये म्वाः, धर्म धकाः छुं याये म्वाः, मेगु ज्ञान धकाः छुं लाये म्वाः। थुइकि मनूया मर्म छगू बस, द्यःया नां काये म्वाः। न्यनादिल न्ह्यू बज्राचार्य सः व संगीत, च्वः जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ। थ्व धुंकाः मेगु म्ये दु, च्वयातःम्ह रोहित, लय् तयातःम्ह जुगल, अले हालातःम्ह सानुबाबु महर्जन। जितः यःम्ह मय्जु छ, लिफः छकः स्वयाः हुँ। जितः यःम्ह मय्जु छ, मुसु छकः लिला हुँ। जितः यःम्ह मय्जु छ, मुसु छकः लिला हुँ। छंगु ख्वाः मखंकि चच्छि न्ह्यः मवः। छंगु ख्वाः मखंकि चच्छि न्ह्यः मवः। जितः यःम्ह मय्जु छ, मुसु छकः लिला हुँ। छवय् गुलाफी मिखा लायाः छन्त पियाच्वना। मनय् दुने मतिनाया होश वय्‌काच्वना। छवय् गुलाफी मिखा लायाः छन्त पियाच्वना। मनय् दुने मतिनाया होश वय्‌काच्वना। मस्वये थें बागः मिखा पुलुक स्वया, छंगु तुयु ख्वालय् ह्याउँगु रंग हे प्वंका, क्वछुना छाय् वना। जितः यःम्ह मय्जु छ, मुसु छकः लिला हुँ। जिगु मिखात क्यना छंगु पला उखें थुखें लाकें, छंगु सचिका जिगु मन चिना ओल्युल्यु साला यंकें। जिगु मिखात क्यना छंगु पला उखें थुखें लाकें, छंगु सचिका जिगु मन चिना ओल्युल्यु साला यंकें। मस्वये थें बागः मिखा पुलुक स्वया, छंगु तुयु ख्वालय् ह्याउँगु रंग हे प्वंका, क्वछुना छाय् वना। जितः यःम्ह मय्जु छ, मुसु छकः लिला हुँ। जितः यःम्ह मय्जु छ, मुसु छकः लिला हुँ। छंगु ख्वाः मखंकि चच्छि न्ह्यः मवः। छंगु ख्वाः मखंकि चच्छि न्ह्यः मवः। जितः यःम्ह मय्जु छ। न्यंमि पासापिं, ज्याझ्वः दक्वसिबय् लिपांगु म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये रमेश कपालीजुं मेलय् छ्वयाहयादीगु खः। म्ये न्हूगु हे खः। वइत खनाः छाय् मस्यू मन जिगु जुल चञ्चल चञ्चल, मायां मिखां स्वल जितः थ्व मन जुल हलचल हलचल। सः गीता शिखराकार, संगीतकार अनिल तुलाधर, अले रचनाकार आनन्द रत्न बज्राचार्य। न्हूगु म्ये न्यनादिसँ। वइत खनाः छाय् मस्यू मन जिगु जुल चञ्चल चञ्चल। वइत खनाः छाय् मस्यू मन जिगु जुल चञ्चल चञ्चल। माया मिखां स्वल जितः, माया मिखां स्वल जितः, थ्व मन जुल हलचल हलचल। माया मिखां स्वल जितः, थ्व मन जुल हलचल हलचल। वइत खनाः छाय् मस्यू। माया जितः स्वये मते धाःसा सुला सुला वं स्वइगु। वये मते ल्यूल्यू धाःसा ल्यूल्यू न्ह्यः न्ह्यः वइगु। माया जितः स्वये मते धाःसा सुला सुला वं स्वइगु। वये मते ल्यूल्यू धाःसा ल्यूल्यू न्ह्यः न्ह्यः वइगु। ख्याः मखु सत्य सत्य, जिं वइत स्वइगु मखु। ख्याः मखु सत्य सत्य, जिं वइत स्वइगु मखु। यजु धकाः सःतूसां हजुर जिं धाये मखु। यजु धकाः सःतूसां हजुर जिं धाये मखु। हजुर जिं धाये मखु। वइत खनाः छाय् मस्यू। छाय् मस्यू थौंकन्हय् मन जिगु स्यनावल, न्ह्याथाय् वःसां वइगु ख्वाः स्वयेगु मन जुल। छाय् मस्यू थौंकन्हय् मन जिगु स्यनावल, न्ह्याथाय् वःसां वइगु ख्वाः स्वयेगु मन जुल। धात्थें छं जितः मोहनी तया ला, धात्थें छं जितः मोहनी तया ला, छन्त खनेवं मुसु न्हिला स्वयेगु, छन्त खनेवं मुसु न्हिला स्वयेगु, मुसु न्हिला स्वयेगु। वइत खनाः छाय् मस्यू मन जिगु जुल चञ्चल चञ्चल। वइत खनाः छाय् मस्यू मन जिगु जुल चञ्चल चञ्चल। माया मिखां स्वल जितः, माया मिखां स्वल जितः, थ्व मन जुल हलचल हलचल। माया मिखां स्वल जितः, थ्व मन जुल हलचल हलचल। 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 न्यनाच्वनादिल गुइगुकः नेवाः म्ये ज्वः। छुं धयादी माःगु दःसा च्वयादिसँ। ज्याझ्वः पूवंक न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकल नियःमि पासापिन्त दुनुगलंनिसें हानं छकः सुभाय् बियाः भिंतुना देछायाच्वना। मेगु सञ्चरबारी नेवाः म्युझ्वः ज्वनाः हानं नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाः।